याडी बाप वर सगुनी को समाजेन दिशा दिकाड रे छा काई? आपण हेटेर दर्जार बोल रे छा नी हो? कोनी, कोनी, दिकाड रे कोनी। म खरो केरो छूं। हा, करो का पछी येती आपण पिसा कमा रे छा की काई कर रे छा? पिसा कमा रे छा। पण पिसा कमाय ते खरोखर ई कितपर तर समाज आपण सुधरे काई? सुधरेन, सुधरेन, सुधरेन। पण येर सारू काई कराल कानी, आज तम कानी गावण्या छो, सेवाभाया नगारा गावण्या छो आज। तो खरोखर आपण समाज सुधरे काई येती? का बिगडाय? कोनी, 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 बिगडे कोनी। पण येर सारू काई करवा की भ्या, तमच को आप मना आपण। आपलं ना, जागे लायर आपलं काम छ नी। पण म हात जोडू छू तमेन, म तमार पगू पडू छू। कती बी, कोई बी जर तमेन जर ई कोनी भ्या मन हानू भजन बोल, आणि हेटे सगळे बोल, म्हणजे तरी लीलाती सगाई करू छूं संगीतान सोबत लेतो। हानू जर तमार, वो विठ्ठल महाराज रे शिकता शिकर नाको। मन वाटच की तमार हानू बोलो नी हो, तमार याडीन भेने कन, कन जावतो कन हानू बोलो, बोलो तो काई तम? कोनी, राईट, बराबर। कोनी बोलते कोनी। पण आपण दुसरे काळ भजन कसे करत? कडे हेड कनाई बोले नी भ्या। कडे हेड कनाई बोले नी, आपणच का जी कडे हेड बोले लागा। दने दन बिगडावा छो, खरोखर तम कविजन छो। सेवाभाया नगारेदार कविजन छो, ओती जर तम बेईमानी करते हुए समाजे बेईमानी कनाई तमे माफ कोनी करेवा, समाजी कोनी करेवा, आणि सेवाभाया कनाई माफ कोनी करेवा तमेन। बराबर।